अरे पियवा के जो गावल धनवा कदू धुआं कोइले बा आ खोदी खोदी ढोढ़ी के मुआना कुआं कोइले बा। अरे गहिर कर देले बरी दरबार में रुक जाए हैं तो शंकर भगवान के अलगे स्थान मिलल बा। सारा लोग प्रमोशन वाला बा, ओमे सब लोग बुझी कि आईपीएस ऑफिसर भरल बा आ कोनो घमंड नहीं खे। ओ दरबार के मुखिया के हो शंकर भगवान। आ कहां रहेले कैलाश पर्वत पर आ का पेनहेले भर दे भभूत लगावले रहिले। आ मुखिया जी ये बड़ा हमनी की हां कोई के मिलिट्री में बहाली हो जाता है। बाप रे बाप भाई करुआ देखो ता नहीं ना कोई के अपना आंगे लगावो तरे बहुत तरह चिन्हता है रे हम कौन है जानता है हम मिलिट्री वाला घर का है। मैं मैगजीन अभी खाली कर दूंगा। उरंगबाज हलो उलांगा हलो ओ लोग हम लांगा कहले। रंगबाजी के करेला के रंगबाजी रोग जैसे आदमी कहती दुआर पर बैठल बा कोई के बेटी के तिलक फिरता और वो कहनी का भइल बा ए मुखिया जी 20,000 खातिर तिलक नहीं के चढ़त और वो बेटा के धके कहन रे 20,000 रुपया ले गांव की इज्जत लौटता जल्दी तिलक चढ़ाओ तो का हो उ रंगबाजी हो आई लंगई हो बैठ गेल बनी बस पर आ कंडक्टर कहता कि तनी भाड़ा दे ना दी तो ई कहता चिंता नहीं है रे। अरे नया नया है नया नया है बस वो फुकवाना पड़ेगा का तुम जानता नहीं है एक हाली में हम विधायक जी के सार लगते हैं। अरे तो विधायक के हिते हो आ तोरा काले 20 गो रुपया नहीं है कि बस पर भाड़ा दे दी। लेकिन गाना बजाना के दूगो चीज माहौल खराब कर देहल। कौन कौन हमनी के समाज के दूगो चीज गंदा कइले बा। कौन कौन भोजपुरी गीत हमनी के भारत के राजनीति ढीठ है ना तो ना भोजपुरी गीत अब भारत के राजनीति कौन नेता बीजेपी में से निकल के चाहे आरजेडी में से निकल के बड़ा हाथी में ढूक जाई हैं एक और कोनो कियाम नहीं खे आ कौन कलाकार कितना गंदा गाना गा दी हिट होके खातिर एक और कोनो कियाम नहीं पैसा। धर्मेंद्र राय जी हमरा के पुरस्कार दिला बनी भगवान बनौले रहे। पहले के गाना कारलो सा पायो जी मैंने राम रतन धन पायो मैया मोरी मैं नहीं माखन खायो राम तेरी गंगा मैली हो गई पापियों के पाप धोते धोते। ये बरा के गाना देखे निमन निमन मार्केट में गाना आवता कौन का ओकरा के लोग बिगाड़ दे हो। एगो गाना ही रहे बहुत पहले फिल्म के नाम रहे जानवर ओकरा में एगो गाना रहे एगो गाना रहे का कि तुझको ना देखूं तो ये जी घबराता है और देख के तुझको दिल को मेरे चैन आता है। ये गाना बुझाओ कि दिल छू दी तुझको ना देखूं तो जी घबराता है देख के तुझको दिल को मेरे चैन आता है। यही गीतिया के हमनी के जिला जवार के हमनिए के जिला माने गोपालगंज हो चंदन चल चल एगो बना के गीत गवले ए गीतिया के खूब मंथन कइले आ एगो लय निकलल आ का गवले कि अरे पियवा के जो गावल धनवा कदू धुआं कोइले बा आ खोदी खोदी ढोढ़ी के मुआना कुआं कोइले बा। अरे गहिर कर देले बरी अरे नार कर देले आ एकरा के लइका कहत रह से कि नया हो ई नया हो महाराज ना अभी हमनी के गौनई गावे के ना सीखनी सो तावना बड़े हिट फिल्म के गाना हो का आ ताले ढोढ़ी पर ताहे भीरलो हम सब कलाकार। अरे रमौ रे जो रे ढोढ़ी यार अरे जो रे जो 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 ढोढ़ी पर गीत नहीं गोइबो तो मार्केट में ना होई ना एगो कलाकार गा देलसी हो कि सब ढोढ़ी ढोढ़ी हो हमार ढोढ़ी दूध के कटोरी। ई कटोरी हां तले एगो कलाकार है का गा होती है कि हमरा ढोढ़ी में खीर जदी खोइबो ओइबो अमर हो जाई हो जाए अमर
हम तो ओकरा के सही खोजतानी हां उ हमरा से भेटा जाइत नु का तो ये कहीं कमवे करती हम का कहती कि कौन काम में दूसरा के खीर खियावला के हां पहले ले जाके अपना बाबजी के खिया अमर हो जा अमर हो जा तलेगो कलकारा के का कहता हमरा ढोरी में चाय यदि पियबो हां 100 साल जियबो हां अबली ना कौन काम बा पटना में पीएनसी चलावला के ना ओकरा ढोरी के चाय बना के भैया मोड़े मोड़े बैठा हां जितना एम्बुलेंस जाता रे सब मरीज लेके हां उनमें से एक एक कप खाली चोयवे पिया हां मैं ठीक हो जाइत नु हां जो रे ढोढ़िया आ एगो और आइल बा का खाया यह पूरी हमरा ढोंढी के ढलाई अपना बाबूजी के भेज दियो उ ढेर खात रहले हम खूब लाल के मनोज कुमार गुप्ता जी पुरस्कार दिल बने लेकिन एगो मार्केट में गाना आवरी हिट कोइले बा वाह एगो कलाकार गोले रहतन बढ़ जा अरे वाह पहले गोदानावा गोदे खातिर आवत रहली हस मौगी हां तो का कहि हस कि अरे ओइनी हां पूर्व के ओर से अरे रौरी भवनावा गोदवाइला ना तो अपन हाथ पर गोदानावा ए बहिना आतानी गोदवाइला ना ना गोदवाइबू सब एथियो पर सब पर गोद डांटू बनवाइला हमरा से आ मारा तो बिरहिया हो जितना तेज रही उतना बढ़िया लगी लड़का कहता कि ये बाबा हथिया के मुहवा पवल हथिया के मुहवा पवल मनुष्य के तनवा सुमिरन करिले हथिया के मुहावा बोलो मनुष्य के तनवा जो मेरा नवा करिले हथिया के मुहावा बोलो मनुष्य के तनवा जो मेरा नवा करिले ए बाबा हथिया के मुहवा पवल मनुष्य के तनवा सुमिरनवा करिले सुमिरनवा करिले तो मैया गौरी के ललनवा सुमिरनवा करिले तो मैया गौरी के ललनवा सुमिरनवा करिले रोको ना हमरा के देखिए जी खाली खुशियां ढुकोई है निकली हो क्या लगावा गौरी नंदन हे गजमंडल गौरी नंदन हे काहे छोड़ता था मर्द साहब खत में आदमी बड़ा हो बियाह हो गेल बाबू बियाह हो गेल बा होता है भैया बबुआ बियाह हो गेल बा अच्छा इनकर बाबूजी जी बड़ा का कर बियाह ना करी है भैया होई ना तू खत में आदमी बड़ा का ए मर्द कुआरे रहे हैं
अच्छा ओकर बाबूजी बन त जान नहीं खन के बबुआ के बियाह करम त का करी कोरस मत छुआ भैया भइल बड़ा अवस्था हैं बुझाता कि अबे आसाम से माटी काट के आइल बड़ा गमछा ले लही चलिए लो हैं ए सनातन धर्म में रूप के पूजा ना होला गुण के पूजा कइल जाला ना तो मुखिया जी अगर रूप के पूजा करे के रहित नु कोई गणेश जी के ना पूजी माही के सुंदर गणेश जी लागे ले चनरमा बाबू अनहरिया रात में गणेश जी भेटा जा त निमन जना का पसेना निकल जाए मुखिया जी सारा समझ गनी कर के व्यवस्था को दिन तो हेतना दूर में रह जा देह नहीं के हिलो बुझात देहिए बना गेल बिया तो रूप के पूजा ना होला गुण के पूजा होला रूप के पूजा करे के रही तो कोई गणेश जी के ना पूजी कोई शंकर जी के ना पूजी कोई काली जी के ना पूजी कोई दुर्गा जी के ना पूजी वो अगरबत्ती धरा के लागी ऐश्वर्य राय के दिखावे हेलो ठीक बा धरा त छड़ आ रूपे पर कहको बात याद पड़ जाला हां गुणे पर बात याद पड़ जाला कौची गवई प्रोग्राम हो हां माई बहन सामने बैठल बने हां हम ओही लोगन से पूछो हां मुखिया जी कावना सास के मन ना हो कि एगो हमरा सीता जी खानी पतो हो मिले बहुत नानू कहनी हो ना सभा का हर एक सास के इच्छा हो कि एगो हमरा सीता जी खानी पतो हो मिले लेकिन कहियो सास अपना भीतर झांक के देखले बड़ी कि हम कौशल्या खानी बानी अरे रुआ कौशल्या तो बनी वो दूसरा के घर से आवतिया रोहनिया देख के उसी सीता बनी हालांकि घरी सुगर पतो होलो उतरता चिकन पतो होलो उतरता भोर सावन शंकर जी के जल ढारत तारी हर कुआर माई के आरती उतारत तारी अच्छा मोबाइल मिल गेल बहुत बहुत धन्यवाद चंद यादव जी दिलवा पुरस्कार हमरा के ना त मिलेला ना दे भुलाइल छी ना त तार भुलाइल बता चले कहां मिले ओकर असरो छोड़ दी हम नया पतो होलो उतरता भोर सावन शंकर जी के जल ढारत तारी आई अपना अब हर कुंवर माई के आती उतारत तारी आ रोज अपना सास के झोंटा मारत तारी होता मुखिया जी परमात्मा राय मुखिया जी हजारों रुपया भेजले बने हां तनी अब ठीक हो गइल वाह भैया वाह मर गइल बा हां जितना बढ़िया लगा दे हलो रहे तो बांधे के नहीं ना गिरी कोनो के से लोड़े के बा हमरा रहे तो हां रहे तो अब इतना गल तो हेजिल आ गइल ठीक बाबू रहे तो आज भी रुआ देख ली 40 बरस के ऊपर जो चाची बाड़ी सोन 40 बरस के ऊपर लिखा की हमार माई होखे मौसी होखे चनरमा भैया के मम्मी होखे आज भी बाड़ी सोन अरे दो भैया 50 को दी बैंक में तो बंद बरतिया में बंद हो जाला हमने के बैंक में बंद हो जाला 4 बजे भोर में खुलेला अरे हाला कौन काम को कोई आज हम हॉले नहीं की कोई माइक में कोनो बातें नहीं की बोल सको मनोज कुमार शाह जी 51 रुपया का धनराशि दिल बनी आज हम माइक में बोलले बनी ना हम माइक में काहे कह जी कि हमरा के 51 रुपया मनोज भैया दे ये हमरा काम बा ना आज भी पुरन की काकी जनबारी जाए 40 के ऊपर ओकनी के मुड़ी पर से आचर गिरी ना गिरबे ना कोई ना चलो चलो लाला बो चलो ए होश में बड़े लालाबू आई एम लालाबू भैया कह देबो तो भौजी तहरान हो जी तो कनी के माथा पर से आचर ना गिरेला बगल वाला घर में गीत गावे जाए के बा बियाह के आचर ना गिरी ना धीरे धीरे बगल वाला घर में चल दिया तले सामने से भसुर के नजर पड़ जाए बक एगो गलथसु का भसुर बा वाह टुकुर खाली मुर्गा खानी नहीं ताकत ई पुरान के कहियो सन आ नव की चनरमा के देख ली चनरमा के हां अभी कर मलकिनी नौके न बिया चाहे हमार मलकिनी नौके न बिया हमरा कुछ कहे के ना साली लगेले ना आ साली से तो बरिया रे कहल जाला छोटकी हमरा मेहरा कुछ ना कहियो भौजाई लगेले ना ना
ये कुछ ना लेकिन मेरे साले लगे हां बाबूजी के तो नया नया मेहरारू उतर तरी सब कोनी सुंदर सुंदर उनके मुड़ी पर आचर रहता हां बाप हो बाप उनके मुड़ी पर आचर बा वो तो उतार देती है हां आई तरह तू बन कर दो बा कहां मैं हेलो अरे तू खोत में पड़ता हार बियाह ना होई लोगन ना होई बादौगा में तहार बियाह पितर पक्ष में होई खरवास में हां हमरा गांव के अजय सिंह के नाम सुन लोग भाई एमपी साहब के हां उ मर्दवा पितर पक्ष में बियाह कर ले आ संजोग देखी मुखिया जी उनको उ पितर पक्ष में बियाह कर लेता उनकर मेहरारू एमपी से जीत गए हां पितर पक्ष में बियाह कर लेता एमपी से जीत गए लही गई कौन ठीक बाटे कि इनकर पितर पक्ष में बियाह हो खो आइकर मेहरारू राष्ट्रपति से जीत कोई जानता आइए बेरा के आवतर से मुड़ी पर आचर रहता ना बाप ए हां आ एगो ले बिया झोरा आ चल देले बिया मुर्गा के आज के जनरेशन के बात हां हमरा बड़ा चनरमा बाबू हां बाबू नए नए मेहरारू दिल्ली सेट लिए रहले हां अहुजा कंपनी के का रे तोरा सेट कहतानी सेट अहुजा कंपनी में मेहरारू ना मिलेले अच्छा तो नए नए मेहरारू लिए अइले हां हमार चाची रहली घरवे हां सोचली कि पतो हिय तनी रंगबाजी क ले बरसाती एना अब से बोलो बरसा दीपांशु हमरा के 51 रुपया का धनराशि दिले बनी भगवान बनौले रही अब सोचली इनकर मम्मी माने हमर चाची आ कि नया नया पतो हो आइल बिया हां तनी रंगबाजी कोली का तो कहली कि ए बहू हमरा ढेल बोले के आदत ना हो ना हम ढेर ना बोली ले ना जब हेंगती करब ना हां तो बुझिए कि सासू अम्मा बुला रही है उतना नया मॉडल के पतो हो रहे कहते कि आए हाय हाय हमरो ढेर बोले के लूर ना हो हम जब हेंगती कदम तो बुझिए कि ना आए लड़का कहता कि ए बाबा कहता का कि हथिया के मुहवा पवलो अरे मानुष के तनवा दुहली हथिया के मुह पवलो मानुष के तनवा रामा आ सब देवता में पहिले अरे हो खता पूजा नवारा सब देवता में पहिले हो खता पूजा नवारा शुभ लाभ लइका बारे शुभ लाभ लइका रिधि सिद्धि के सजनवा सुमिरनवा करिले शुभ लाभ लइका रिधि सिद्धि के सजनवा सुमिरनवा करिले तो मैया गौरी के ललनवा सुमिरनवा करिले